जुमका एंग्है अयंग बंग, भाई बहिन बगरो और सन्नी सन्नी एंग्है लोला चोन्हा ख़द्द ख़र्रा और इन्ना ता ई कोहा मंची नू नम्है 23 माइल बली संतरा गही अध्यक्ष महतो उराँव जी और नम्है बाजी मौजा ता अध्यक्ष नम्है बिरसा उराँव जी और नम्है उड़ीसा प्रदेश गही प्रदेश अध्यक्ष मनीलाल केरकेट्टा जी और नम्है मनीलाल केरकेट्टास गा और ओन्टा बहुत कोहा जिम्मेवारी चिच्चका रई नम्है समाजन परदा खतरी गे। नम्है राष्ट्रीय प्रभारी कमचका रई, संगठन प्रभारी, ताकि पूरे देश नू नम्है जे राजी प्रार्थना सभा गही जे नलख रई आद दव लेखे मनो। और नम्है सुंदरगढ़ ता जिला अध्यक्ष नम्है बेलू उराँव जी, धनेश्वर उराँव जी, मानिम और नम्है राष्ट्रीय सरना धर्म प्रचारिका कमले बहिन, झरियो केरकेट्टा जी, मीना उराँव जी, तमाम इसन इन्ना ता सरना धर्म प्रार्थना सभा नू जे भी होरमर इसन ख़ोंड़का रअदर, नम्है दव समाजन ख़ोंड़ो इसन जे मंच गही मुन्दवारे सुंदर व्यवस्था इन्ना जे मंच गही रई और इस्ता नम्है जे मंच संचालक और जे भी व्यवस्था नू लग्गा होरमा एक एक आयो बगारिन, भाई बगारिन, बहन बगारिन, एंग्है मानी जिया ती, सौंसे जिया ती जमा होरमारिन जय धर्मे नन्दन। मानिम इन्ना ता जे उल्ला रई बहुत दव उल्ला हिके, नीम महीना भर ती इन्ना ता उल्ला गही नीम पाबी एरा लक्कर और आ बेड़ा इन्ना निम्है मझी अंड़सकी केरकी रई, जैसे मेर्ख़ा और ख़ेख़ेल ओन्टे मंजा केरा, इन्ने लेखे निम्है स्वागत और परछाना ती, निम्है परछाना ती मानिम धर्मे चाला आयो इवंदा खुसमारा की ई राजी ई पहटा ता जे भाई बहनर गही जे मनोकामना रई, जे नीम इवंदा दुलार, इवंदा प्यार, इवंदा प्रेम नंग्है समाजन ख़ोंड़आ गे एक एक आलर जे नीम बेड़ा चिच्चकर, एन नंग्है मानी जिया ती निमन बग्गे ती बग्गे दव बाखदन। और उल्ला माख़ा एका लेखे नंग्है महतो उराँवस गही अगुवाई नू और नंग्है बिरसा उराँवस गही अगुवाई नू क्षेत्र नू, नंग्है बिलु जीस गही अगुवाई नू और नंग्है पूरे राजी नू नंग्है मनीलाल केरकेट्टा, झरियो जी, तमाम जितना और नेखय नामे माफिन जलदन, होरमर नीम उल्ला माख़ा लक्कर रअदर। अन्ती इन्ना निम्है मझी नू एन धर्मे चाला एकासे नंगन चाल चिई और नंग्है मन और जिया एकासे बग्गे ती बग्गे धर्मे चाला आयो मइय्याँ मन लग्गो, जिया लग्गो और नाम जे भी नलख नन्दर, अबड़ा नलख और जे घुखार की नंग बरदत, पैरी, पुतबारी, आ नलखन नंग्है एकासे निब्बा मनो, नंग्है एड़पा एकासे परदो, नंग्है ख़द्द ख़र्रर एकासे परदो। इन्ना नंग ई अड्डा नू जे बरचका रअदत आ आशीष और कृपा होआ गे। मानिम धर्मे चाला आयो निमा गे इन्ना आशीष और कृपा निम्है मझी नू बरओ। एका लेखे कि नंग रोहतासगढ़ और नंग्है सिरदरका नाले एकसन की भैया बहिनर नंग्हैर कुन्दरर और इन्ना सौंसे राजी नू नंग अज्जु इज्जु बीड़रकत। तो इन्ना ता उल्ला जे नंग्है मानिम ई जे दव उल्ला हिके, ई दव उल्ला नू अयंग बंग भाई बहिन बगरो नंग्है समाज बहुत कोहा रई। और इन्ना अपन अतीत, अपन इतिहासन नंगा गे याद नना खतरी गे नंग्है पूर्वजर गही जे पापे रहचा, दव डहरे रहचा, आ डहरेन मेका खतरी गे नाम इसन ख़ोंड़रका रअदत। एन मानिम नंग्है मझी नू स्वर्गीय नंग्है जे पूर्व दीवान नंग्है विक्रम बाबस रहचस और नंग्है राम कुजूर बाबस रहचस, नंग्है स्वर्गीय कार्तिक बाबा रहचस और नंग्है अमर शहीद वीर बुधु भगत, अमर शहीद भगवान बिरसा मुंडा, इन्नेम कई महापुरुषर नंग्है समाजन ख़ोंड़आ गे, जोड़आ गे, नाड़आ गे नलख नंजर और इन्ना नाम आर गही डहरे नू एका लक्कर रअदत। अन्तिम नीम होरमर इदिम अख़ा कि नंग्है समाज हर अड्डा, हुरमी अड्डा एन नंग्है धार्मिक प्रवचन उपदेश नू इदिम बअदन कि धर्म ती धनी, कर्म ती धनी और धन ती धनी धर्मेस नंगन कमचका रअस। अन्ती नाम अपने आपन नाम इसन जितना भी बरचका रअदर बहिन बगर, भाई बगर, आयो बगर, अपने आपन एरना रई कि एंग्है जीवन एन एन्दरा हिकदन, एंग्है परिवार नू एंग्है एन्दर महत्व रई। ख़द्दर गही मझी नू, भाई बहिनर गही मझी नू, संगे साथिर गही मझी नू, पद्दा नू एंग्है एन्दर महत्व रई। जब तक एन अपने आपन मल एरोन, हर हालत अपने आपन एरना रई कि एन एका अड्डा नू रअदन, एंग्है नलख एन्दरा हिके। क्योंकि ई धरती नू ख़ेख़ेल नू आलर नलख दिम परदनर, नलख दिम सन्नी और कोहा मन्नर। अन्ती इन्ना नाम एका प्रकृति गही उपासना नन्दत, एका प्रकृति गही खेड़मूली नू नंगा गे धर्मे चाला आयो होमा बिनती नन्दत। नंग्है पुरखर एका लेखे ई सौंसे राजी गही जे नलख रई अदिन एकासे अख़र कि बीड़ी हूँ किर्री, चंदो हूँ किर्री, ख़ेख़ेल हूँ किर्री। और ई सौंसे राजी एकासे किर्रा लगी रई जे गतिमान रई। ई अदिगी किर्रनन नंग्है पुरखर अख़ा लगियर। तीनों लोक नू और नंग्है उर्मी ग्रह नू नंग्है पुरखर आ चीजन अख़ा लगियर। इवंदा ज्ञानी रहचर। अन्ती नाम भी ज्ञानी रअदत। और नंग्है नू नंग्है पुरखर गही जे इन्ना ख़ेस कुद्दा लगी रई, आर गही नाम ख़द्द ख़र्रा हिकदत। औंगे नाम खड़ना, नुड़ना, पड़गना, चिड़गना, नंगन आदिवासीर पूरा दुनिया नू नंगन होरमर दौले आलर बअनर। ई चीजन नीम इन्ना जिया नू इदिम एअर की कलके कि नंग्है ओन्ना मोख़ना, नंग्है रहन सहन, नंग्है बोली बचन, नंग्है नलख धंधा, हुरमी बहुत दौले रई। अन्ती लेकिन नाम इदिम बअदत कि एन पैरी ती पुतबारी गूटी एन नलख नन्दन, एन मुक्का मेत दुनुम खटदम, ख़द्द ख़र्रर खटनर, अन्ती एंग्है एड़पा नू एन्देरगे सांस बरकत मा मनी। एंग्है बेंजा चुंजा मंजा, एन्देर नंग्है ख़द्द ख़र्रर मा मना लक्कर रअनर। आखिर एंग्है संगे एंग्है भइस एन्देरगे रूसी रअस, एंग्है अने एन्देरगे रूसी रई, एंग्है आलस एन्देरगे रूसी रअस, बहुत सारा कारण जे रई, अदिन नंगा गे एरना मनो कि निंग्है नलख गही ख़ोख़ा अदी मइय्याँ धर्मेस गही आशीष कृपा रई या मल्ला। नंग मनुष्य हिकदत, आल जातियत हिकदत और नंग्है इच्छा बहुत रई। बअनर कि मनुष्यर गही इच्छा अनंत मनी, मतलब कि अगिनत ए बग्गे नंग्है इच्छा रई, नंग रोज सोचा ओंगदत, उर्मी बेड़ा सोचा ओंगदत, एन इवंदा धनी मनोन, एन इवंदा मेच्छा परदोन, मतलब मन एन्ने रई का सोचते रई, लेकिन क्या मन ती सोचचका हुरमी चीज नंगा गे पूर्ति मनी? नंग बहुत कुछ सोचदत, बहुत कुछ नलख नना बेद्दत और बहुत कुछ नन्दत भी, लेकिन कुछ नलख नंग्है मनी और कुछ नलख नंग्है मल मनी। तो एन निमन इदिन बआ बेद्दन कि वास्तव नू नंग प्रकृति की उपासना नू आलत हिकदत और ख़ल्ल कुड़ी नू खटदत और ई प्रकृति नू हुरमी चीजन एरकर रअदत नंग। नंग्है पुरखर हदीस, कुरान, रामायण, गीता, बाइबल, जे मानव रचित शास्त्र अदिन मल पढ़चर। मानव रचित और मानव निर्मित धर्म, आलर गही कमचका धर्म और आलर गही लिखचका धार्मिक ग्रंथन नंग्है पुरखर मा पढ़चर। नंग्है पुरखर जे शाश्वत सत्य रई, जे वास्तव नू जे हुरमी बेड़ा एन इदिन बअदन, ना एन नाम नास्तिक हिकदत, ना नाम आस्तिक हिकदत, नाम वास्तविक हिकदत, जे इसन प्रकृति नू जे नाम एरदत, इदिन नाम मनदत और इदिन नाम गुनदत। इय्या ता हर चीजन मनअर की नाम चलरदत। औंगे इन्नन्ता जे उल्ला रई, नंग्है जे इच्छा रई, आ इच्छा एकासे पूर्ति मनो, धर्मे चाला आयो नंग्है इच्छन एकासे पूर्ति ननो, और अधिक नंगा गे एन्देर नन्ना मनो, ताकि नाम मुक्का मेत नू, भाई बहिन नू, ख़द्द ख़र्रा नू, संगे साथी नू, पद्दा खेप्पा नू, राजी पार्टी नू, और राजी दुनिया नू, एकसानुम भी नाम डहरे पाड़ा नू एकोत, कालोत, बरोत, तो नंग्है जीवन सफल एकासे मनो। औंगे इन्ना नाम एरदत कि नाम ख़ेस्से चाखदत, और ख़ेस्से चाखदत तो नाम एरदत कि कुछ ख़ेस्से ढेलका नू कजरी काली, कजरी काली और आद कुंदा पुल्ली। कुछ ख़ेस्से चाखचका अम्मे ती कित्ती काली नाल नू, टोंका नू, आद हूँ परदा पुल्ली। और कुछ ख़ेस्सेन जे नाम चाखचका रअदत बिहनिन उन्दरार की मोड़ा ती आद अदिन मैना पिसी मोखी। लेकिन असली बिहनी, नाम बिहनी तो चाखचका ख़ल्ले नू, लेकिन जे असली बिहनी मनी अदिम कुंदी और आद 100 दाना उन्दरार की बरई। अन्ने लेखेम नाम इसन जे बरचका रअदत, आयो बगा भाई बहिन बगर बहुत कीमती समय, बहुत बहुमूल्य समय उन्दरार की नीम बरचका रअदत। काहे कि बेड़ा इन्नन्ता उल्ला शायद धर्मेस गे ईद मर्जी रहचा, नीम महीना दिन ती मेहनत नंजकर और इन्नन्ता उल्ला ता कि गुरुजीस बरआ लगदस और इन्ना एमा गे जीवन की बदलाव की बारे नू, एम्है समस्या की समाधान की बारे नू आस दव कत्था तेंगोस। तो मानिम इन्ना आ उल्ला धर्मेस बीड़ी लेखे खुला उइका रअदस कि इन्ना निम्है समस्या, निम्है जे तकलीफ रई, धर्मे चाला आयोस जरूर निदान ननोस। और ई विश्वास ती नाम इसन उक्का रअदत, नंग्है विश्वास नू कोई कमी मल मन्ना चाहिए। इन्ना लाख, इन्ना बंदा बंदी नू एक 3 घंटा ती कई अड्डा तो किर्रा बिड़दर की इसन निम्है हेद्दे अंड़सकम। एंगा एन्ने लग्गा लगिया, शायद निम्है अड्डा एन्ने अंड़सा पोल्लोन, लेकिन बंदा बंदी गही चलते नंग्है प्रोग्राम पहले ती रहचा, लेकिन अचानक एन्ने बंदी गही कॉल मंजा अन्ती, लेकिन धर्मेस गही जे इच्छा रई, निम्है संगे इन्ना धर्मेस उपदेश प्रवचन मेना खतरी गे जे समय सन्नी छोटे सुना जे बेड़ा ख़क्खरा, अइय्या नू जे भी कत्था एन इन्ना निम्है मझी नू बओन, इदिन निमा गे बड़े ध्यान ती, निम्है अचरा नू, निम्है जिया नू, अदिन घोखार की काना रई। अन्ती ई जीवन नू दुख और सुख, बेस और बेकार, कोड़े और गंदा, नंग्है मझी नू रई। अच्छाई और बुराई, सत्य और असत्य, धर्म और अधर्म, नंग्है अंदर नू रई। अन्ती नाम दूसरा अड्डा अगर बेद्दा कालोत, अच्छाई और बुराई, तो दूसरा अड्डा मल ख़क्खरो। हुरमी कुछ नंग्है अंदर नू रई। अच्छा बनना गही, बेकार बनना गही, ढिबा पैसा कमाबअना गही, हुरमी चीज अपन मइय्याँ निर्भर रई। लेकिन ई चीज एकासे पूर्ति मनो और इन्ना एका आलर जब बाचकन की बिहनी नाम चाखदा चीदत, ता बिहनी नू कुछ ख़ेस्से, काहे कि कुछ ख़ोस्सो भी रई, लेकिन कुछ बिहनी कित्ती, कुछ मैना पिसी मोखी, और कुछ बिहनी अम्मे ती, और कुछ बिहनी परदी और आद 100 दाना उन्दरार की बरई। अन्नेम नाम इसन जे बरचका रअदत, मंडी कीड़ा गे इसन मा बरचका रअदत। नाम इसन नंग्है जे कूल कीड़ा रई, नंग्है जे इन्ना घोख रई, नाम बरचका रअदत समाज और धरम कीड़ा गे। और मानिम इन्नन्ता निम्है इसन ता धर्मे चाला जे एख चिआ बिद्दी, नंग्है मइय्याँ आशीष जे चिआ बिद्दी, अदिगे नंग्है एन सबसे पहले इदिन बआ बेद्दन कि नंगा गे अख़ना पड़ारो कि धर्म, अधर्म, पाप और पुण्य, धर्म एन्दरा हिके। सबसे पहले नंगा गे एरना मनो, नंगा गे अख़ना मनो कि धर्म एन्दरा हिके। धर्म गही दूसरा नामे प्रेम और प्यार, दुलार और करुणा, दया। अगर निंग्है मइय्याँ प्रेम, करुणा, दया अगर मल्ला, तो धर्मन नाम बल्लोत। निम्है अंदर नू दया और करुणा और प्रेम और दुलार गही नामे दिम धर्म हिके। औंगे नाम एरा लक्करदत कि नंगन बीड़ी एकासे बिड़आ लक्की रई, अदिगे धर्म, अदिगे कर्म, अदिगे कर्म दिम हिके बिड़ना, अदिगे धर्म दिम हिके बिड़ना। और एकाने नाम मन्ने एख नू कादत, मन्ने गही काम दिम खंजपा चिअना, पूम चिअना और एख चिअना, अदिम अदिगे कर्म हिके, अदिम अदिगे धर्म हिके। औंगे नंग बाचकन की नंग्है पुरखर प्रकृति गही जे स्वरूप रई, प्रकृति गही जे नलख रई, अदिन तंगआ जिया नू आर आत्मसात नंजर, तंगआ जिया नू अदिन किचरी लेखे अत्तियर। धर्म गही मतलब हिके कि धारण नन्ना अत्तना, धरना, रमरना और अदिन मानना। जदि नाम इसन बरचकत और धर्म गही कत्थन अगर नाम धारण मा ननदत, नाम इन्ना लाल पंडरू साड़ी नू, लाल पंडरू नंगा गे पागा और किचरी लुंडो अत्तर की बरचका रअदत कि नाम ई दिन एदा बेद्दा लगदत कि एन इन्ना धार्मिक उपदेश और प्रवचन मेन्ना अड्डा नू एन इन्ना काला लगदन और एंगा पैरी ती पुतना गुट्ठी एंग्है नू आ धारा दिम बहरआ गे लक्की रओ, अदिम इन्ना किय्या मइय्याँ मनते रओ, अन्ने लेखे नाम इसन घोखर की बरदत। औंगे हे एंग्है अयंग बंग भाई बहिन बगरो, कि जिस तरह से नंग्है जीवन नू जब तक धर्म गही बारे नू नंग अख़अर की अदिन मन कूरोत, मन पोजरोत, एकासे लाल पंडरू साड़ी कूरा पोजरा की बरचका रअदर, अन्नेम नंग्है जीवन नू करुणा, दया, प्रेम इदिन नंगा गे ओन्दरना रई। और जदि नंग नंग्है अंदर नू अगर पापन चिड़ओत, अदिन कुम्मोत, क्योंकि आद घृणा, द्वेष, ईर्ष्या, हिसगा, पोटंगा, खीस, खोप, लड़ाई, झगड़ा, आलारिन हमेशा टिड़ना की प्रयास नन्ना, ईद एन्दरा हिके, अधर्म ही काम हिके, ईद मलदव डहरे हिके। तो ई चाजना रई नंगा गे, एकदा दव डहरे, एकदा मलदव डहरे हिके, अदिन नंगा गे इसन कुम्मा गे, इसन जिया नू एत्ता गे नंग बरचका रअदत। औंगे नंग इन्ना इसन प्रेरणा होत, इन्ना नंग प्रण ननोत कि एन एंग्है ख़द्द ख़र्रर गे, एन एकासे दव डहरे एदोन। आखिर नू नीम होरमर इसन बहिन बगर आयो बगर की संख्या बहुत बग्गे रई। और इन्ना जे नंग्है महिलर की बारे नू नंग्है समाज हुरमिन ती बग्गे इवंदा लूरगर रहचर, इवंदा नंग्है पुरखर ज्ञानवान रहचर, अबड़ार हुरमी चीजन अख़आ लगियर, औंगे नंग्है बहिन बगर गे हुरमी अड्डा नू बराबरी की दर्जा चिच्चर। तो नंग जे किचरी कूरर की बरदत, नंग जे किचरी अत्तर की बरदत, तो इन्ना नंग अन्नेम नंग्है जिया नू जे धरम गही जे डहरे रई, आ डहरे नू एका खतरी गे नंगा इसन बरचका रअदत। औंगे नंग नंग्है ख़द्द ख़र्रर गे एका लेखे दव डहरे कुल्लोत। और नंग्है ख़द्द ख़र्रर नंगा गे एकासे आयो बाबर गही कत्थन मेनोर। ई चीजन नंगा गे तालमेल नना खतरी गे जब तक धर्मे चाला गही कृपा नंग्है मइय्याँ मल बरओ और नंग आ चीजन अपन जीवन नू मल एत्तोत, तब तक नंग्है जीवन नू लाख धन कमाबओत, लाख नंग्है गुसन सवंग रओ, लाखों नंग्है गुसन अकिल बुद्धि रओ, लेकिन इदी के बावजूद भी नंग कूल कीड़ा सारओत। नंग धरमन पोल्लोत सारआ, नंगा गे दव डहरे नू पोल्लोत काला। औंगे अगर नीन बलवान रअदय, ज्ञानवान रअदय, धनी रअदय, तो धर्मेस इवंदा कुछ निंगा गे चिच्चस, लेकिन निंग्है मेहनत, निंग्है परिश्रम, हुरमी कुछ ख़क्खरा, क्योंकि धरती नू नीन जे भी चाहोय, धर्मेस नीन गलत डहरे नू कालर की भी, अगर नीन धर्मेस गही आ डहरे नू, उल्टा डहरे नू कालर की भी, नीन जे भी चाहोय, आद निंगा गे जरूर पूर्ति मनो। लेकिन अदी गही मंजिल और अदी गही परिणाम उइका रई। दव नलख ननोय अदी गही परिणाम अलग रई, मलदव नलख ननोय अदी गही परिणाम रई। लेकिन दुनो नलख नू निंगा गे धर्मेस गही इच्छा, नीन जे भी ननोय, आद हुरमी निंगा गे पूर्ति मनो। लेकिन इसन समाज गही मझी नू जे पुरखर गही धर्मेस गही डहरे, एदचका डहरे नू जे चलरका रअनर, आ डहरे नू जब तक नीन मल एकोय, औंगे इदिन नंगा गे पुरखर चहचका रअनर धर्मेस गही आदेश ती, औंगे इन्ना हुरमी अड्डा नंग्है पुरखर एन्दरा बअनर, प्रार्थना नन्नर हुरमी बेड़ा गे कि सल्लई ती, कल्लई ती, टुंगरी ती, परता ती, हू हू रा, छा छा रा, अम्मन, बइड़के, सोइड़के, मूका नुम, बगड़ा नुम, कुंगा लेखे ओसोई, पोंडोई, ख़ेख़ेल राजी नू निंग्है नामे विस्तार मनो। और निमन एन केतेर ती केसर की आबदा तीखिल लेखे बीनी रूप नू ख़ेख़ेल राजी नू निंगा गे जनम करम चिच्चकदन। और नीम ई सुंदर राजी नू कड़सा लेखे जिरोय जोरोय, देवता लेखे एथरदर। तो मानिम ओन्टे कंडो नुम ओन्टे मंची नुम कुर्सी नमा ओरे ओरे नीम पूजा ननके। चाला टोंका काला गे डहरे नू एन एकेला, डहरे नू एन एकेला। संगे चिआ हे चाला आयो नीम अमके अम्बारे, संगे चिआ हे धर्मे बाबा। संगे चिआ हे चाला आयो नीम अमके अम्बारे, संगे चिआ हे धर्मे बाबा। धर्म कुड़िया काला गे डहरे नू एन एकेला, डहरे नू एन एकेला। संगे चिआ हे चाला आयो नीम अमके अम्बारे, संगे चिआ हे धर्मे बाबा। सिरा सीता काला गे डहरे नू एन एकेला, डहरे नू एन एकेला। संगे चिआ हे चाला आयो नीम अमके अम्बारे, संगे चिआ हे धर्मे बाबा। मुड़मा खुटा काला गे डहरे नू एन एकेला, डहरे नू एन एकेला। संगे चिआ हे चाला आयो नीम अमके अम्बारे, संगे चिआ हे धर्मे बाबा। चाला टोंका काला गे डहरे नू एन एकेला, डहरे नू एन एकेला। संगे चिआ हे चाला आयो नीम अमके अम्बारे, संगे चिआ हे धर्मे बाबा। हे एंग्है अयंग बंग भाई बहिन बगरो, इन्नन्ता जे प्रार्थना सभा रई, ई अड्डा नू मानिम धर्म गही जिया ती, धर्म गही कीड़ा ती, धर्मेस गही दव कत्थन मेना खतरी गे, धर्मेस गही दव डहरे नेका खतरी गे, जे भी अयंग बंग इसन नीम इन्ना बरचका रअदर, मानिम धर्मेस नंग्है राजी नू सल्लई ती, कल्लई ती, टुंगरी ती, परता ती, सौंसे राजी नू चेपा नम्मन नंगा गे चिअदस। और मानिम आस नेकन भी मल हिड़दस खानदस। अम्मे रूपे नू नंग्है ख़ेख़ेलन आस हरा भरा नन्दस। आ धर्मेस गही जे कृपा नंग्है मइय्याँ रई, धर्मेस गही एख नंग्है मइय्याँ रई। मानिम टुंगरी और परता ती आ बदाली ती धर्मेस नंगन चाल चिअदस, नंग्है चाला टोंका नू धर्मे चाला आयो नंगा गे चाल चिई, आ तंग्है हेद्दे नंगन मीख़ी, और नंग अदिगही हेद्दे कादत, और नंग्है कत्थन जिया ता कत्थन, चाहे नंग्है मुक्का मेत नू झगड़ा मंजा, भाई बहिन नू झगड़ा मंजा, ख़द्द ख़र्रर संग मंजा, जे भी नंग्है मन नू जे सन्नी, जे अख़ना बलना, जे भी गलती मंजा, आ चीजन नंग चाला टोंका नू कालर की धर्मे चाला गे चाल चिअदत, तो मानिम नंग्है डहरे कुलरी काली, ई मेर्ख़ा लेखे डहरे जे एरदत आद कुलरी काली। हे एंग्है अयंग बंग भाई बहिन बगरो, इन्ना धर्मेस बाचस की नीम मानिम कुंगा लेखे ओसर पंडर की नीम ई राजी ती बिदा होर। सिंबाली मन्न लेखे नीम परदके, और सिंबाली मन्न जे एकासे मेच्छा परदी, और अइय्या जे कुंगा खंजपा लग्गी, और आद पानी काली तो अइय्या गे एकासे निंग्है रुआ लेखे पंडरू पंडरू उरखी। अन्ने लेखे ने नी ख़ेख़ेल राजी नू नीन